मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के। छुट जाही अंगना टारी, छुटही भैया के दुआरी, छुटही बाबू के पिठैया, छुटही संगी संगवारी। बेटी ह जावत हे बिदेस हो। मैं बेटा हूँ ए धरती के, धरती, धरती मोर परान हवे रे भाई, धरती मोर परान। झमकत नदिया बहिनी लागे, पर्वत मोर मितान हवे रे भाई, पर्वत मोर। चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा, रसिया मोर बारी मा पताल रे, चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा, रसिया मोर बारी मा पताल रे, चौरा। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। पंथी, कर्मा, सुआ, ददरिया, गावत झूमत हे छत्तीसगढ़िया। देवारी जंवारा पाख मा, बाजा बजा के बढ़िया बढ़िया। संगी हो, जय जोहार। हमर छत्तीसगढ़ कला, संस्कृति, परंपरा, तीज तिहार, पर्यटन अउ प्राकृतिक संसाधन के सौंहत खदान आय। मोर छत्तीसगढ़ दया मया के खदान हे, कण कण जेखर भक्ति बिराजे, जगह जगह तीरथ स्थान हे। 1 नवंबर सन 2000 के अस्तित्व म आए हमर राज भले एक नवा राज हे, फेर सांस्कृतिक विरासत एखर तइहा के समृद्धि हे। इतिहास म दक्षिण कौशल के नाम ले प्रसिद्ध राज ही आज छत्तीसगढ़ के रूप म हमर आघू विराजमान हे। प्राचीन भारत के विश्व प्रसिद्ध 16 महाजनपद छत्तीसगढ़ म रिहिस। ओ बखत एखर नाव चेदी महाजनपद रिहिस। राज म जगह-जगह इतिहासकार मन के द्वारा के गे खुदाई में कतकोन सांस्कृतिक केंद्र के पता चले हे। ए खुदाई म मध्य पाषाण काल के सिक्का, औजार, शैलाश्रय, मुहर सबो मिलथे। कतकोन मुहर अउ मूर्ति म नृत्य करत या कहन के संगीत यंत्र बजावत महिला मन के चित्र अंकित हे। एखर ले पता चलथे के प्राचीन काल म घलोक छत्तीसगढ़ के संस्कृति अउ कला ह अब्बड़ समृद्ध रिहिस। अइसे म संस्कृति कला के गोठ ला कइसे सोरियाए बिना रहिबोन? छत्तीसगढ़ के सुग्घर विशेषता ये हे के इहाँ सब्बो मौका म लोगन मन ह गीत संगीत ला महत्व देथे। तन मन ले उमंग उठा के संगवारी आय छत्तीसगढ़िया, तभे तो विश्वविख्यात हे हमर वो गोठ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। राजा दो दन बोले, अरे हमर बंसी अउ दीपक बुताने वाला ये कृष्ण तैयारी हे, पहले दीपक एकर बुझा लो, तेकर बाद में पांडव के दीपक। हाँ। घेरा लगाओ चारों तरफ। हाँ। कौन नहीं कहने वाला भैया? अच्छा। दुर्योधन के अन्न खाए, सत्यमती सरियाए हे राजा। राजा दुर्योधन के अन्न दादा। दुर्योधन के अन्न खाए, सत्यमती। छत्तीसगढ़ के लोकगीत बड़ ममहावत हे दुनिया भर मा। कतकोन लोकगीत अइसन हे, जेमा पौराणिक कथा के बहुत मार्मिक ढंग ले वर्णन करे गे हे। इहाँ के बसदेवा गीत मा लोक कथा के ही वर्णन करे जाथे। पंडवानी ह जग भर भर धूम मचावत हे। एखर संगे संग इहाँ ददरिया, भोजली, जंवारा, सुआ, गौरी गौरा, बिहाव के गीत अद्भुत आनंद हे। देवार गीत, सोहर गीत, लोरिक चंदा, सधौरी गीत, बांस गीत, भृतेहरी माने भरथरी गीत, होली गीत, जेला भाग कहिथन, गम्मत गीत जइसन कतकोन गीत प्रसिद्ध हे, जेखर विविधता अउ गेयता के आधार म मन ह मजा पाथे। गीत संगीत के संगे संग सरगलहा तीज तिहार म घलोक कदम ताल मिलावत रेंगथे, काबर के तीज तिहार मेला मड़ई के जोश ह छत्तीसगढ़िया मन के तन मन म उड़थे। अक्ती, जेला अक्षय तृतीया कहिथन, रथ दुतिया, हरेली भोजली, राखी, कमरछठ, आठे कन्हैया, पोरा, तीजा, गणेश चतुर्थी, पितर पाख, नवरात, जंवारा, दशहरा, शरद पुन्नी, हमर देवारी, मातर जइसन तिहार आठों कला बारहों महीना हमर काम बुता के संगे संग आथे। छेरछेरा, होरी तिहार, ये सब्बो छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी हे। बखत बखत म मेला मड़ई अउ नाचा गम्मत, लोक कला मंच सबो आवत अउ छावत रहिथे। छत्तीसगढ़ी के महिमा हमला गाना हे, जग भर म सुनो संगवारी, एखर जस ध्वज फहराना हे। दाई के जय बोलना हे, अवसरवादी मन ले एला जुर मिल के बचाना हे। आज डिजिटल दुनिया म इही कोशिश बर हमर ए सफर के शुरुआत होए हे, जेन कोशिश के सफलता आप सब्बो छत्तीसगढ़िया संगी साथी मन तय करही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार बर चंपेश्वर गोस्वामी के रिपोर्ट। भारत के हृदय म बसे छत्तीसगढ़ महतारी आज से नहीं, बल्कि लंबे समय से सैलानी मन ला खूबेच लुभावत आथे। इहाँ के कलकत करत नदिया, ओढ़नी कस हरियाली अउ डोंगरी पहाड़ हमर महतारी के भुइयां म प्रकृति के खूबसूरती लेके बइठे हे। मन ला मोहित कर दे अइसन दुर्लभ वन्यजीव अउ पुरातन संपदा के इहाँ भरमार हे, त दूसर कोती इहाँ खनिज संपदा के भी कोनो कमी नइ हे। हमर छत्तीसगढ़ महतारी के एक समृद्ध प्राचीन इतिहास हे। एखर उल्लेख प्राचीन ग्रंथ रामायण अउ महाभारत म दक्षिण कौशल के रूप म मिलथे। दक्षिण कौशल भगवान श्री राम के ननिहाल ए अउ वनवास के दौरान भगवान स्वयं इहाँ के माटी म कुछ समय बिताए रिहिस। धान के खेती बर प्रसिद्ध हमर महतारी के भुइयां धान के कटोरा के रूप में ख्यातिमान हे। वर्तमान में छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर हे। कभू एहा कलचुरी राजा मन के राजधानी होत रिहिस। इहां स्थित महामाया मंदिर, दूधाधारी मठ, बूढ़ा तालाब अउ घासीदास संग्रहालय, ऊर्जा पार्क, राजीव स्मृति वन सहित जंगल सफारी सैलानी मन के आकर्षण के केंद्र हे। रायपुर ले मात्र 24 किलोमीटर दूर पश्चिम म स्थित हे इस्पात नगरी भिलई, जेन ह दुनिया के नक्शा म छत्तीसगढ़ ला स्थान दिलाइस। भिलई एशिया के एक प्रमुख औद्योगिक नगर हे। एहा भारत के सबले बड़े स्टील इकाई मन म एक हे। भिलई ले 5 किलोमीटर दूर हे देवबलोदा। इहाँ विराजमान भगवान शिव के मंदिर ला 11वीं ले लेके 12वीं शताब्दी के बीच बनवाए गे रिहिस। एखर तुलना खजुराहो ले करे जाथे। महाशिवरात्रि के दिन इहाँ मेला लगथे अउ दूर-दूर ले श्रद्धालु मन इहाँ आथे। रईपुर ले 49 किलोमीटर दूर दक्षिण पूर्व म मंदिर के गढ़ राजिम हे। इहाँ महानदी, पैरी अउ सोंढूर नदी के संगम हे। एखर सेती राजिम ला प्रयाग के संज्ञा दे जाथे। 8वीं अउ 9वीं शताब्दी के मध्य बने विष्णु मंदिर ला भगवान राजीव लोचन के नाम ले जाने जाथे। माघी पूर्णिमा ले महाशिवरात्रि तक सदियों से मेला लगत आथे। अब छत्तीसगढ़ सरकार के प्रयास ले ए मेला ह विशाल रूप राजिम कुंभ के रूप ले ले हे। राजिम से ही करीब 10 किलोमीटर दूर वैष्णव पंथ के गुरु महाप्रभु वल्लभाचार्य के जन्मस्थली चंपारण हे। पास के ही घना जंगल म एक प्राचीन शिव मंदिर चंपकेश्वर महादेव हे। रायपुर ले 80 किलोमीटर पूर्व म सिरपुर ह महानदी के किनारे बसे हे। एखर पुरातन नाम श्रीपुर रिहिस। कोई समय में एहा विशाल नगर रिहिस अउ दक्षिण कौशल के सोमवंशी शासक मन के एहा राजधानी रिहिस। सोमवंशी शासक मन ह इहां लक्ष्मण मंदिर के निर्माण कराए रिहिस। खुदाई के दौरान इहां प्राचीन बौद्ध मठ भी पाए गे हे। 6वीं से 10वीं शताब्दी के मध्य एहा बौद्ध धर्म के अनुयायी मन के प्रमुख केंद्र रिहिस। कहे जाथे कि 7वीं शताब्दी म चीन के विद्वान वेनसांग घलोक इहां आए रिहिस। खुदाई में इहां भगवान बुद्ध के विशाल प्रतिमा घलोक मिले हे। सिरपुर के उत्तर पूर्व म शिवरी नारायण हे। माघ पूर्णिमा के दिन इहां हर साल मेला लगथे, जेमा लाखों श्रद्धालु आथे। इहां ले 5 किलोमीटर दूर खरोद हे, जिहां सोमवंशी राजा मन कोति ले बनवाए गए मंदिर के अवशेष देखे बर मिलथे। मंदिर के दू खंभा म रामायण के कुछु दृश्य भी अंकित हे। आगे उत्तर दिशा म कई ठिन दर्शनिक स्थल हे, जैसे पुरातात्विक महत्व के मल्हार, रुद्रा शिव के अद्भुत मूर्ति बर विख्यात ताला गांव अउ महामाया मंदिर रतनपुर आदि। अब बात भोरमदेव के, जेन ह कबीरधाम म स्थित हे। भोरमदेव म 1000 वर्ष पुराना मंदिर हे, जेन ला भोरमदेव मंदिर के नाम ले जाने जाथे। मंदिर के बनावट खजुराहो अउ कोणार्क के मंदिर के समान हे। मंदिर ला 11वीं शताब्दी म नागवंशी राजा देवराय ह बनवाए रिहिस। गोंड राजा मन के देवता भोरमदेव हे, जेन शिवजी के नाम हे। छत्तीसगढ़ के उत्तर म मैनपाट हे, जेला छत्तीसगढ़ के शिमला कहे जाथे। मैनपाट समुद्र तल ले 3781 फुट के ऊंचाई म स्थित हे। प्राकृतिक सौंदर्य ला अपन आप म समाहित करे हुए मैनपाट म तिब्बती शरणार्थी मन ला बसाए गे हे। एखर कारण इहां बौद्ध मठ के बहुलता घलोक मिलथे। तिब्बती कालीन अउ सरभंजा जलप्रपात के सेती एह छत्तीसगढ़ के प्रमुख पर्यटन स्थल हे। अब बात हमर माटी के दक्षिण के। इहां मुख्यतः मारिया, मुरिया, हलबा अउ गोंड आदिवासी मन निवास करथे, जिहां जाए के बाद इहां के संस्कृति ह नजर आथे। बस्तर के दशहरा काफी मशहूर हे। 75 दिन चलइया ए उत्सव के शुरुआत 15वीं शताब्दी म इहां के काकतीय राजवंश ह एखर शुरुआत करे रिहिस, जेन ह आज भी जारी हे। बस्तर के दक्षिण पूर्व म कांगेर घाटी नेशनल पार्क हे। प्रकृति प्रेमी मन बर ए जगह स्वर्ग ले कोनो कम नइ हे। 34 किलोमीटर लंबा अउ 6 किलोमीटर चौड़ा ए घाटी म शाल के वृक्ष ले भरे घना जंगल हे। मनभावन जंगल अउ आदिवासी संस्कृति म रंगे बस्तर म उड़ीसा ले शुरू होके दंतेवाड़ा के भद्रकाली नदी म समाहित होवइया जीवनदायिनी इंद्रावती नदी हे, जेखर लंबाई 240 किलोमीटर हे। साथ ही बस्तर महल, दलपत सागर, चित्रकोट जलप्रपात, तीरथगढ़ जलप्रपात, कुटुमसर अउ कैलाश गुफा सहित कई जगह इहां के खूबसूरती म चार चांद लगाथे। मया के चिन्हारी छत्तीसगढ़, सबो के महतारी छत्तीसगढ़, जिनगी के निस्तारी छत्तीसगढ़, मनमोहक महतारी छत्तीसगढ़। सिरतोन हमर छत्तीसगढ़ सबो डहार ले पोठ अउ रोठ हे। एक कोती जिहां एखर संस्कृति, कला, पर्यटन समृद्ध हे, उहें दूसर कोती एखर खेल, माने लोक खेल घलोक बड़ प्रसिद्ध अउ स्वास्थ्यवर्धक हे। छत्तीसगढ़िया खेल के सबले प्रमुख बात ए आय के खेल म कोनो भी प्रकार के आर्थिक समस्या नइ आवय, माने सिरिफ खेल के मन होय म ही सब्बो खेल ह खेले जाथे। मन म हे कुछ करे के बिचार, इही हे अघुवाय के आधार। चाहे कतकोन कठिन काम रहय, हो जाथे, इही गोठ हे सार। लोक खेल बड़ उछाह अउ उमंग खेल आय, जेमा दाम के गोठ जादा होथे। जितइया ह दाम लेथे अउ हरइया ह दाम देथे। दाम म कोनो अकेल्ला खेलत हन, त अकेल्ला दाम दे अउ ले बर लगाथे, अउ कोनो संग म खेलत हन, त साँझर-मिझर दाम दे अउ ले बर लागथे। संगे संग जेला नइ खेला के घलोक खेलाना हे, त ओला भुलवारे बर ओखर दूध-भात कर देथन। आज के टीवी वीडियो गेम के बखत म खेल के उपयोगिता बाढ़ गे हे, अउ अइसन म हमला हमर तन के धियान राखत, शारीरिक स्वास्थ्य के धियान राखत खेल कोति लौटना जरूरी हे। हमर लोक खेल म गिल्ली डंडा, गोटा फोदा, घरघुंदिया, बांटी, चूड़ी बिनौल, चूड़ी लुकौल, बिल्लस, भौंरा, लंगरची, लंगरची दौड़, छू-छुअल, भोटकुल, कुकरा कुकरी, तिग्गा, पिट्ठुल, पेड़ के पत्ता ला तुतरू बना के बजाना, फिलफिली, चोर सिपाही, छुर्रा बाघ, पनबुड़ी, चितौल जइसन कतकोन खेल, जेला जल म थल म दूनों म खेले जाथे। काम हमला सिरिफ करना हे, मेहनत ले पाछू नइ हटना हे। मिलही एक दिन जेन खोजत हन, गंवाही कहाँ, वो तो मिलना हे। हमर छत्तीसगढ़ राज गीत अउ संगीत म समृद्ध हे, त खेल गीत म कइसे पाछू रही? गीत म खेल के मजा ह कई गुना बाढ़ जाथे। देखव सुनव अजला बजला खेल ला, चुन चुन मलिया खेल ला, अटकन मटकन तो अइसने सबो ला मुँह अखरा सुरता होही। अइसने गोल गोल रानी, खांदी मुंदी, पोसंपा, चिक चिक बॉम्बे, फुगड़ी, दार भात झूलना जइसन कतकोन गीतात्मक खेल हे, जेन ह तन अउ मन दूनों ला झुमो डारथे। रेस टीप तो सबो ला सुरता होही। गेंड़ी, कोंटुल, उलान बाटी, रस्सी कूद, अलग कूद, बइला दौड़, पुतरी पुतरा जइसन खेल आज भी परब विशेष म खेले जाथे। छत्तीसगढ़ हमर लोक खेल के खदान आय, जिहां एक नहीं, कोरी कोरी खेल हे। जतका खोजबे, ओतकेच खेल हे। इहां के रहइया छत्तीसगढ़िया मन म सृजनात्मक के गुण संस्कार अउ पुरखा मन ले मिलत हे। जेन रकम ले इहां के किसान ददरिया झाड़त बड़का खेत ला जोत सीधो डारथे, बस उही रकम म खेल म आनंद लेवत इहां के खिलाड़ी अपन तन अउ मन ला तंदुरुस्त कर डारथे। खेल हमर महान हे, खेले लइका सियान, गावत झूमत नाचत संगवारी, बढ़ावन दाई के मान, बढ़ावन दाई के मान, अउ जस ध्वजा फहरावन। छत्तीसगढ़ मोर महान हे, जय छत्तीसगढ़ गावन। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।